khubor ka Batesi TV la wanrah sha phi da ka Orange Nissan Lumsohphoh near Fire Brigade Shillong, ryngkat bad ka Net Foodish. Order ma phi, ngin wanrah ma ngi ha khyrdop ïing jong phi. Ha ka miet 26 tarik u bnai Naitung 2021, ka Seng Samla Shnong Lachumiere ka la ïoh bat ïa ki arngut ki briew kiba ïaid sharum shaneng ha ka por 12 baje eiei mynmiet. Uwei na pdeng kine ki arngut uba la shah bat u dei u bar jylla bad uwei pat u dei na Tura. Haba ka bor shnong ka la tohkit bniah ïa kine ki arngut, ki la ïathuh ba ki la ïakynduh paralok ha kawei ka hotel kaba don ha Khyndailad, bad ka jingmih jong ki sha surok ka long ban leit wad thei nuti. Uwei na ki bar jylla ïa uba la tip kyrteng kum u Abhijit Das u la ïathuh ba u la sah ha kane ka jylla la kumba hynñiew bnai, bad u la ong ba um don kot don sla satia, bad ka jingwan jong u sha kane ka jylla ka long ban trei bylla sngi. Katba uwei pat uba na Tura ïa uba la tip kyrteng kum u Rahul u la ïathuh ba u kynduh paralok ïa u Abhijit ha kawei ka hotel ha Khyndailad, bad u Abhijit u la ïalam ïa u sha ki thaiñ Barik Malkipoint ban leit wad kynthei. Ki bor shnong ki la pyntip sha ki pulit bad hadien katto katne por ki pulit ki la wan ban kit ïa ki, bad ki la lap ïa ki dawai kuli kiba la suba jur ba ki lah ban dei ki kynja drok. क्या हुआ? तुरा से आया। हाँ, कौन सा होटल में बैठा? को सेवन स्टार ना? कौन सा hotel? Seven sister hotel. Seven sister. ठीक है। Seven sister hotel police बाजार में। हाँ। कल आया। तो आज हम खाना खुना खा के घूम रहा था। तो फिर बोला कि क्या ढूंढ रहा हो? तो फिर बोला, नहीं, ऐसे हम खाना खा के टहल रहा था। फिर वो बैठा था, तो उसको बोला था हम कि लड़की लोग इधर मिलता बोलता है। हाँ, मिलता है। कौन बोलता है? कहाँ? फिर वो बोला कि वो कौन सी जगह, ये क्या नाम है जगह का? हाँ, इधर। तो हम पूछा था कितना दूर? बस 10-15 मिनट लगेगा जाने में, चलो। फिर हम आधा रास्ते में दो बार पूछा था उनको कि बहुत दूर हो रहा है, इतना नहीं जाएंगे, फिर पुलिस का मुश्किल है। फिर नहीं, कुछ नहीं होगा, चलो। फिर वो जाके बात किया लड़की से, बात करके फिर वही पैसा का बात कराया। बात करा के फिर बोला कि पैसा दे दो। हम पैसा दे दिया। कितना? 2400 रुपया। तो फिर लड़की के साथ ये भी जा रहा था, हम भी जा रहा था। फिर वो लड़का लोग आया था, तो इसीलिए वो लड़की भाग गया। तो फिर इसलिए हम लोग भी भाग गया। तो वो लड़का पीछे पीछे आया, फिर हम लोग को बुलाया, बुला के फिर वो मार मुर दिया हम लोगों को। कौन मारा? फिर पता नहीं सर वो कौन है। फिर इधर बोला कि कौन लड़की है, चलो दिखाओ। फिर हम तो पता नहीं सर वो कहाँ गया। फिर उसको हम इधर लेके आया। फिर नहीं माना था, फिर मार रहा था वो। तो फिर मोबाइल देखा मेरा, फिर मोबाइल लेने के लिए बोल रहा था, इसीलिए हम उधर नहीं गया। फिर वो उधर लेके ही जाना चाह रहा था। फिर जो उधर खेल रहा था बिल्डिंग के नीचे, तो उस लोग को बोला कि भाई लोग हमको मार रहा है, कौन है, कौन है बोल के गया था वो लोग। फिर हमको वो लोग छोड़ दिया। वही जो खेल रहा था बिल्डिंग के नीचे में, उन लोगों को बुलाया कि भैया हम लोग को मार रहा है। हम उस टाइम अकेला था, वो लोग का उधर था, वो एक लड़का खाली हमको ले गया था। तो फिर मोबाइल देखा, मोबाइल मांग रहा था, मोबाइल नहीं दिया, फिर भी हमको उधर लेके जा रहा था। तो फिर जो खेल रहा था बिल्डिंग के नीचे, उसको बोला कि भैया हमको मार रहा है। तो वो लोग कौन है, कौन है बोल के गया, फिर वो लोग छोड़ दिया हमको। फिर उन लोगों को हम ये बात बोला, फिर ये बात आप लोगों को बोला था। तो उसके बाद यही वजह जो ये लाया था हमको चिंगरी लड़की दिखाने के लिए। अच्छा। ये सप्लायर, मतलब ये सप्लायर ने क्या है वो तो पता नहीं, लेकिन ये बोला कि उधर मिलेगा, चलो, यही बात कराया, यही पैसा दिलाया, फिर पैसा लेके वो तो चला ही गया। फिर हम मार भी खाया वो लड़का के साथ। हम तो बोला उधर में हम ये खुद से पहला बात करके आ चुका था। आसाम से बोल रहे हैं, अभी सिलचर से बोल रहे हैं। आसाम, सिलचर। सिलचर। पहला डे बोला, अभी दास बोल रहे हैं। दास बोला। क्यों ना झूठ बोल रहे हैं? अभिजीत दास। काम नहीं, हम तो बॉर्डर पे काम करते हैं। पूरा जो कल्चर है, हाँ, बॉर्डर पे। यहाँ हम बीएसएफ में थोड़ा काम था। तो कैसे मिला, कैसे मिला इसको? सर के साथ, वो जो बिल्डिंग है उसके बगल में ही बैठा था। तो हम बोला आप लोगों को कि हम घूम रहा था, फिर वो पूछा, फिर हम बोला था। क्या पूछा? क्या पूछा? उधर मिलेगा बोल के। लड़की? हम पूछा था कि इधर बोलता है लड़के लुड़की मिलता है, हाँ मिलता है। तो फिर बोला कहाँ हम, तो बोला उधर, तो जगह का नाम बोला। ये खुद बोला मेरे को लड़की कहाँ मिलता है, तो मैंने बोला पीबी में मिलता होगा। तो पीबी तो पीबी होगा तो ना। ये तो लड़की से ऑलरेडी बात कर चुका था बोला पहले से। तो ये बात कर चुका था लड़की के साथ पहले से। हम लड़की से जान पहचान नहीं है, ये बोला लड़की से बात कर लिया पहले से, बोला मालकी पॉइंट कहाँ में है, ये बोला। कौन सा सिलचर का हो ना? हाँ, ये तो कहाँ का है? हम तुरा, तुरा। डालू। लेकिन ये मतलब सर उधर वो बैठा था। हाँ। तो फिर हम खाना खुना खा के घूम रहा था उधर ही। हाँ। तो फिर उनको पूछा था हम कि इधर लड़की लड़की मिलता है बोलता है, फिर बोला हाँ मिलता है। तो कहाँ? बोले जी इस जगह का नाम बोला है। बोला पीबी में मिलता है जो। इस जगह का। फिर बोला कि कितना दूर है? बोला ज़्यादा दूर नहीं है, 10-15 मिनट लग जाएगा। नहीं बहुत दूर होगा, फिर पुलिस वुलिस का चक्कर होगा तो फिर मुश्किल हो जाएगा। फिर ना कुछ नहीं होगा। फिर हम दो बार भी पूछा रास्ता में, बहुत दूर आ गया।